मने बोला मुआ के फोन कइले बिया का कहले बिया अभी बतिया जोर से पूछे के कि का कहले बिया कहले बे ई है कि अरे ननदो के भैया ए बोलो आरे कि ननदो के भैया चैत में चलावे थोरे सारावाया जाए राजा जी कह दिया हमर भैया तो बड़ी ध्यान से गीत सुनत रहे। हमारा उम्मीद रहे कि रौरा जरूर मंच पे आई। नाम तो नहीं बताई। अच्छा ठीक है इनाव ना धरा यूट्यूब पर चढ़ जाए तो बदनामी हो जाए। अरे कि ननदो के भैया आरोही मिश्रा जी की ओर से चैत में चलावे थोरे सारावाया जाए राजा जी तो कोई लड़के हाँ कोई लड़के कुकु दिल में उठावे घर आया जाए राजा दिल में उठावे घर आया जाए कोई लड़के कुकु दिल में उठावे घर आया जाए राजा लय कौन बजे बा मुख्तार चाचा कौन मेहरारू कहतिया अगर भीरी आ गई बड़े तब हेने आव काहे डरा काहे कौन लय बजइबो तू नचबू कैसे कौन लय तोर पसेना देख के कहत अरे ओइले गरमिया राजा जी तारा के से बोलावो तनी फगुआ में ना आइलो बड़ी हम दुख में रही चैत में आ जाइबो तो फगुआ में ना आइलो माफ कर दे काहे से कि देखो अरे अम्मो जराई गइले महुआ कोचिया अच्छा चैत में कोचिया लगी हम तहरा के नहीं खिलो कि अम्मो जराई गइले अरे महुआ कोचियाई जीतू पांडे जी आरोही मिश्रा जी उर्फ गोली के तरफ से याद रखो कि अम्मो जराई गइले महुआ कोचियाई महुआ कोचियाई एगो औरी काम करे आवे के पड़ी हमें हो गाड़े आओ
खरिहान बाछिला दोपहरिया में ना भोर में चैत के भोर जब होला एगो बेडशीट होला भैया एगो बेडशीट में 2 आदमी ढुकल बड़े बुझाला जे कि एके आदमी होखस ये चैत दोरस बयान कहते हुए मेहरारू के राजा कि सूते के मन करे भोरवा में कोरवा वाह वाह अकबरवा राजा जी युवराज पांडे जी के माताजी हमार दुलरुई भौजी के तरफ से भैया भौजी के जोड़ी बन रहो युवराज हमार पढ़ लिख के डॉक्टर इंजीनियर बनस एसपी बनस आई परिवार बड़ी व्यवहारिक परिवार में बढ़ले बा हर कलाकार के स्वागत भी भइल यह परिवार खातिर एगो जोरदार ताली रुआ सबके बजावे के चाही बार बार प्रणाम करो कि सूते के मन करे अरे भोरवा में कोरवा अकबरवा आ जाए ये मेहरारू जीवन में नहीं खेबन सब तक कोई लड़के हां कोई लड़के हरा आ जाए नौजवानों के खुश करे के बानू हमें तो कौन ले बाजी हां त्रिशु दुबे जी के तरफ से बहुत बहुत आशीर्वाद मिलल कौन ले बजेबो अरे जिंदगी में जो जिंदगी में जो तो अपना पाला के होई उदास भइली चूड़िया कि बिटकल बिंदिया उदास भइली चूड़िया तू पिछला बार चैत में ना आइलो अब की बार नमिया में रोए राजा गुड़िया जो गुड़िया अकेले मत आइहो कोटी अकेले ना अरे सोने तू ले ले बनिहारा आ जाए राजा तो कोई लड़के
दूसर का पुरस्कार त्रिशु दुबे जी, तीसर का पुरस्कार साबिर अली जी की ओर से। अंत में मेहरारू कहते राजा जी रवि भैया कि सब परदेसी अइले करे खाती कोटिया। उजल बाबा कि सब परदेसी अइले करे खाती कोटिया। बबुआ के बाबा जी दिनेश पांडे जी कोर से सब परदेसी अइले करे खाती कोटिया। अखिया दुखाई गइले जोही कबल मोटिया। अरे अखिया दुखाई गइले जोही कबल मोटिया। जखमी जितेंद्र अरे रोवत बाटे सौसे हई सिंगारवा आजा ए राजा जी। तो कोई लड़के